अरे निबिया के दाढ़ी मैया अरे डालेली झूलुआ हो की झूली रे झूली। मैया मोरी गावेली गीतिया हो की झूली रे झूली ना। विनय वीडियो फिल्म में आपका स्वागत है। जवनी आशीषियाए मैया ओह मलिनिया के दिहालू मैया उहे आशीषियाना। कि जवनी आशीषियाए मैया ओह मलिनिया के दिहलू ए देवरही मैया उहे आशीषियाना। देखी हम कली हैं कि सहनाई खाली बजे। आप देख रहे हैं विनय वीडियो फिल्म के माध्यम से। म्यूजिशियन लोग बा ऑर्गन वाला भाई हमार पीछे से बैकग्राउंड दे रहा बा। इहे करे के बा। भोजपुरी में बहुत लोग अच्छा प्रयास करता, रउआ सब बैकग्राउंड बनौले रही जा, बैकग्राउंड बनौले रहो जाना तो सब अच्छा होई, सब बढ़िया होई भैया। जवनी आशीषियाए मैया मलिनिया के दिहलू मैया उहे आशीषियाना। अरे थोड़ा थोड़ा सब का के दिहा मैया उहे आशीषियाना। थोड़ा थोड़ा सब का के दिहा मैया उहे आशीषियाना। आप देख रहे हैं जवनी आशीषियाए मैया मालिनी के दिहलू मैया उहे आशीषियाना। ए मैया उहे आशीषियाना। जो हमार भाई लोग दहिने खड़ा बा ओहो लेके मिले। जे लोग बैठ गए बा कुर्सी पर, दीदी बाज बाबू बाई तरफ बोध, ये लोग कहत रहा कि कुर्सी पर बैठ जा, कुर्सी पर बैठ जा। ये देवराहा बाबा के नगरी है, यहाँ लोग बालू पर बैठे ला, कहाँ कुर्सी पर बैठे वाला भाव बाटे। हे भैया हाँ एगो गाना हम गौले रही, शायद आप लोग के याद होई कि नहीं। बड़ी सोच के गौले रही। हमरा के सबसे पहले गीत सिखौलस, थोड़ा देर केवल सहनाई बजने दे, केवल सहनाई बजाओ जरा, वो माइक अच्छा बना देना सहनाई वाले। सहनाई के संगे कब वही गीत के गुनगुनाई